जिनगी के सुर ला सबो बांधे साथी रे, हो रे हो, हो रे हो। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हव IN 24 अउ मैं हूं आप मन के साथ उमाशंकर साहू। त संगवारी हो, आज हमर साथ छत्तीसगढ़ी सिनेमा के एक ऐसे शख्सियत हे जो कोई पहचान के मोहताज नहीं है। छत्तीसगढ़ी गाना चलथे, चाहे डीजे में, चाहे गांव में, गली खोर में, आदमी मन ह आँखी मूंद के बोल सकथे कि वह सुनील सोनी के गाना है। त हमर साथ छत्तीसगढ़ के बहुत बड़े संगीतकार, गीतकार सुनील सोनी हे। त आवा ओकर मन से बातचीत करथन अउ जानथन। आप सबो झन ला ये चैनल के माध्यम से मोर जय जोहार हे, सादर प्रणाम हे संगी हो। मैं खांटी छत्तीसगढ़िया आदमी हूँ, कलाकार हूँ। आप सबके आशीर्वाद से मोला लगातार छत्तीसगढ़ में काम करे के लगातार अवसर मिलत हे अउ आप सबके बीच मया दुलार आशीर्वाद मिलत रहिथे मोर गाना के जरिए। मैं चाहत हूँ कि आप मन भूलन the मेज ये पिक्चर ला आशीर्वाद दो, सब परिवार समेत आओ। बहुत सुंदर पिक्चर है भाई। अउ ये फिल्म में आप मन ला बॉलीवुड के भी कलाकार मिलही, अपन ओंकार दास मानिकपुरी जी मिलही, अउ मनोज वर्मा जी के फिल्म में बहुत ही सुंदर सुंदर गीत है। आप मन आशीर्वाद दो, मया दो, अउ ये पिक्चर ला अपन पूरा परिवार समेत आवो देखे बर। तो संगवारी हो, ये चैनल के माध्यम से मोर अपील है कि फिल्म मन ला आप मन मया दो अउ आशीर्वाद दो संगवारी। तो सोनी जी, आप मन के जो पिक्चर है, पिक्चर में कौन सा गाना है? चलो चलो जुर मिल के जाबो साथी रे, जिनगी के सुर ला सबो बांधे साथी रे, हो रे हो, हो रे हो। अउ अभी अमावस के देहरी जेन ये गीत ला भी आप ला सुने ला मिलही भूलन फिल्म में। एमे पांच गाना है अउ प्रवीण प्रवास जी के लिखे हुए है, मीर अली साहब के है, छत्तीसगढ़ के बहुत ही सुंदर गीतकार है और साहित्यकार है। ओखर गीत नंदा जाही रे, ये गीत भी आप ला मनोज वर्मा जी की आवाज में सुने ला मिली। बहुत सुंदर फिल्म है संगवारी हो, आप मन सब परिवार आवो और पिक्चर ला अपन आशीर्वाद दो। का कुछ आप मन ला अनुभव होथे कि आप मन एक नेशनल अवार्ड प्राप्त छत्तीसगढ़ की फिल्म के हिस्सा हो, जी। फिल्म के संगीत दे हो, तो ये चीज आप मन कैसे लेते हो? मोला बहुत गर्व महसूस होत है कि आदरणीय मनोज वर्मा जी के अथक परिश्रम और अथक प्रयास के बाद ये फिल्म के निर्माण हो है और एला हमार मुख्यमंत्री साहब और हमार जो दिल्ली के सरकार है, वो भी अंतर्राष्ट्रीय और राष्ट्रीय पुरस्कार से सम्मानित करे है। तो संगवारी हो, इतना गर्व के बात है कि पहली बार कोई छत्तीसगढ़ी फिल्म ला इतना बड़े सम्मान मिले है, तो वो वाकई में मनोज वर्मा जी के मेहनत और प्रयास और अथक मेहनत के वो परिणाम है और आप सबके आशीर्वाद है। और निर्माता निर्देशक मनोज वर्मा जी ऐसने बढ़िया बढ़िया फिल्म के निर्माण करत रहे, हमर छत्तीसगढ़ी फिल्म ल बहुत आगे ले जात है। मोर बहुत बहुत शुभकामना है भैया ला, मैं इसने आप सबके बीच अच्छा अच्छा गीत संगीत लात रहूं। तो संगवारी, ये हमर साथ रहिसे छत्तीसगढ़ के खांटी गायक सुनील सोनी जी, जेकर आवाज में सबको जादू है, मतलब। सर, सर प्रणाम सर। मैं योगेश भैया के साथ हूँ अभी, मोला बहुत गर्व महसूस होत है। योगेश भैया हमर फिल्म में है और भूलन the मेज जौन फिल्म ला आप मन बहुत आशीर्वाद दो संगवारी हो, आशीर्वाद दो, पूरा परिवार समेत आके देखो भूलन the मेज ला। छत्तीसगढ़ के ऐतिहासिक फिल्म हरे। बिल्कुल बिल्कुल। योगेश भैया, आप भी कुछ बोल दो हमारे फिल्म को। बस भाई, आप सबके ईश्वर के कृपा है।